केकरा ठोर मुँह लाग अबला ई नदानी उमर में सुहागिन सभागिन बना के जाए। दुलारी पोपी नगरी में ई धर्मराज भगवान दुख दलक। स्वामी कनिटा गलती के कारण आय धर्मराज भगवान पोपी नगरी में कंचन शरीर तोड़ दे। कोरिया कुष्ठ बना दलक वही गत पर 12 बरस बन के नली लिख पोपी के नाम शाम लैचिया अग्नि लहर शरीर में बर्दाश्त नहीं जाइया। जब किनली के राग के देखे छी अग्नि लहर कम भए जाय। स्वामी जा चाहे दुलारी घर में 80 बरस के बुढ़िया माई आय ओकरा छोड़ के बन केंदली जाय छियै। अगर पोपी नगरी में माय के सामना में रहबो तोरा देख के my तमा my के जुरा जतै। My के मोन में हेतै बेटा नहीं यो, कम से कम पोपी नगरी में एक लोटा पानी पिलावे के लिए पुतौ। स्वामी पति पत्नी पाप पुण्य के बराबर भागी हुई। इस संसार में जो सुख के समय में पति के पति पत्नी के पति छे स्वामी, तो दुखों के समय में पति पति हुई। अहि दुलारी पति चाहे गुंगा क्या न हुए नगरा क्या न हुए स्वामी, पति पति हुई। दुलारी कहला तू सही कहला, लेकिन धर्मराज भगवान हमरा 12 बरस बन के लिए अकेले लिखल स्वामी बिना सुख विलाप के लिखल कई। गलती हम के लिए दुख भगवान हमरा दिल के। स्वामी तू जा जा लौट के पोपी नगरी माय के निकट चल जा। जब भगवान राम के 14 बरस बनस लिखने रहे, साथ में सीता माँ गेल रहे स्वामी, उनका से 2 वर्ष कम छे अपना सब। हे दुलारी राम भगवान के 14 बरस वनवास लिखल कर रहे, लेकिन राम भगवान के अन्न जल त्याग नहीं के रहे। सिर्फ राम भगवान के 14 वर्ष वनवास कह दिले, लेकिन हमरा ई धर्मराज भगवान कंचन शरीर तोड़ कोढ़िया बनलके। कोढ़िया गत पहनुन माछी दंदन पिलू शरीर में क्या रहले। पछिया हवा बही पूरब के बाबू भैया माँ बहन से दूर से ही साइड भए जाइ छै। बिना जुरी छार बिना सुख विलाप के बिना अन्न जल के 12 बरस बन के लिखल स्वामी दुला जो साथ हमरा लाग के जेबहो भूख लागता है, ऐ संसार में भीख मांग भोजन करे, प्यास लाग तो पानी खोज पानी पिले। हे पति बरताओ नींद लाग तो अपना जान पसुते। भगवान हमारा सुख नहीं लिखल। जा जाओ पोपी नगरी में माय के आंचर लाग रही हो। My के नहीं न नहीं सुझै छै लाठी के ठगनी समाय चलै छ। My सरपन नहीं सुनै छै। केस पाक सन सुतरी सन my के पोपी में भए गेलौ। अगर वही अवस्था में my के छोड़ के अगर दुनू जी पोपी नगरी से बनकेंदली के चल कहीं my के नैन से लखा नहीं छे। अगर भूख लागते पोपी नगरी में तैयार कल दुनिया संसार में जाने केकरो कोई नहीं होइया। अगर अबला तू रह कम से कम my के भोजन बना एक लोटा पानी देबो। अगर my पोपी नगरी में बुरारी अवस्था कहीं my पोपी नगरी में मर जेते त कम से कम त हम बेटा नहीं रहते पुतहुओं के हाथ से मुख में आग पड़ते। स्वामी अगर दुनू जी बनकेंदली के चल जेबो my के कहीं पोपी में ठाकुर जी कहीं my के प्राण छूटते तो पोपी नगरी के हित बन समाज के देख रही। या पोपी नगरी में जरा सा भगवान बेमुख बनले कंचन शरीर तोड़ कोढ़िया बने तो पूरा पोपी के हित बन समाज मिल के पोपी नगरी से किनले के रही आधरा दल। अगर माँ मरते पोपी के बाबू भैया डोम फेटकार लगवा के फेंकवा देते। आए पोसाले पति भारता आहे मिलता पापी नगरी में दुलारी स्वामी my के एक तो भगवान एहन दुख दिलके जे जे my पोपी नगरी में गेठुआ से लगा के 32 जुआ दूध पिला के तरली जबान केलके। आय भोगई के बेर बेला बनकेंदली के धर्मराज भगवान भेज। अगर दुलारी कहूँ चल जेबो हम तो my के एको दूध के दाम पोपी नगरी में नहीं चुकली। लेकिन हे दुलारी तू पोपी नगरी में रहो my के देख बहाल करबो। स्वामी स्वामी अबला साथ में लाक जेबो पोपी के सीमान पर मर जेबो। चलिए पुरस्कार को आप है प्रभु के दरबार में दीना ठाकुर नाती आर्यन कुमार खुशी कुमारी ब्यूटी कुमारी एवं पुष्मा कुमारी सभी की तरफ से परमात्मा के दरबार में शानदार बड़े उदार दिल के साथ बड़ी श्रद्धा के साथ 101 रुपए के पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय। स्वामी ए अबला आज जो साथ ने लाक जेबो पोपी के सीमान पर मर जब ले कथी लय न बच्चा न बोलै छन ई अगर ये कोरिया शरीर ला के हम बन के ली जाइ छी। अगर हम तोरा सतु हमरा संग साथ जेबहो रास्ता पर अगबार भैंसबार मिलतै। ए हमरा कोरिया शरीर के देखते तोर सुंदरता शरीर के देखते तोरा सचौल मजाक अगबार भैंसबार करतौ तोरा हंसतौ दुसतौ वही जगह है अबला के नाक जिनता तोर स्वामी रहता रहता सिमी अबला जा जा लौट के पोपी नगरी चल जा। अगर तोरा में पतिव्रता है तो जरूर पन के नली खेत पका एक न एक दिन तोरा सामना आएगा। स्वामी हाँ अबला आज जो साथ ने लाक जेबो पोपी के सीमान पर मर जबो लेकिन पोपी नगरी के लौट के नहीं जबो। हे अबला अगर तू आए पोपी के सीमान पर ते जिक्र कर छे, अगर तू हमरा साथ जाए के लिए चाहे छो हाँ स्वामी त तू कहला राम भगवान 14 बरस के वनवास गेले रे माता सीता ओकरा साथ गेले। हाँ लेकिन एक बात के तू जाने छो जे दिन राम भगवान 14 बरस के वनवास के जाए रहे हाँ राम भगवान के पास में धनुष बाण रहे लेकिन हे पतिव्रता हमरा संग में कोनो धनुष बाण नहीं आओ। लेकिन अबला हमरो पास एगो बाण आओ जे कि धर्मराज भगवान के गोहबर में टांगल यो हम आय के लिए नहीं ले लिए। धर्मराज भगवान के गहबर में झाल मंजीरा टांगल छी। जब हमारा बचबई के परोस नहीं रहे ओई के कारण हम झाल मंजीरा पोपी नगरी में धर्मराज भगवान के गहबर में छोड़ दे। या अगर तू हमारा संग साथ जाए चाहे छो कहीं कनली के बाट में संध्या समय भै जाते कहीं केनली के बाट में सांझ जते पड़ जते हम धर्मराज भगवान के गुणगान गेबे तो झाल मंजीरा बजइहो। अगर तू हमरा संग साथ जाए चाहे छो तो जा जा लौट के पोपी नगरी चल जाओ धर्मराज भगवान के गहबर में झाल मंजीरा टांगल लाल हो सही हो तब तक पोपी के सीमान पर हम पैसे छियो। स्वामी हाँ अबला एक बेर ठकलो कि गौना करा के घर गहबर में छोड़ दिलो। आज जो पोपी के सीमान एलिया दोसर बुद्धि लगा दिलो। नहीं नहीं हे अबला अब तोरा छोड़ के हम बन के नहीं जेबे। तू जब तक झाल मंजीरा ला के पोपी नगरी से नहीं एबो तब तक पोपी के सिवान पर बैसल रहबो। अहाँ जो हमरा पोपी नगरी के भेजे ले चाहे छी हाँ अबला हमरा साथ में सत करियो तबे पोपी नगरी के जेबो। हे पतिव्रता या विपद आय हमरा भगवान विपद के विपत्ति के बेर में आय तोरो हमरा पर विश्वास नहीं रहल। कथी लसत कराबो छौ, तोरा बचन दै छियो, जब तक नहीं एबहो तब तक एहि पौपी के सिमान पर बैठल रह। स्वामी, हाँ अबला, अहाँ पर विश्वास नहीं है, जब तक सत्य नहीं करबे तब तक लौट के नहीं जीबो। ठीक छै हे अबला, तोरा साथ हम सत। चले पुरस्कार के ओर आप है चंडी यादव के पोता सुमन एवं मौसम जी की तरफ से शानदार 101 रुपए के पुरस्कार आए हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो, उनकी समस्त परिवार की जय। आए दानी का मनसा रंजीत जी पुराना होगा, अपनी शरणिया पुराना होगा। दानी का मनसा पुराना होगा, अपनी शरणिया लगाना होगा। दानी का मनसा पुराना होगा, शरणिया पुराना होगा। अपनी शरणिया लगाना होगा। अपनी शरणिया लगाना होगा। हे अबला, हाँ या तोरा संग साथ में सत करबो, लेकिन अबला चार पहर के दिन करैया, चार पहर के रात करैया। चार पहर से तोरा संग साथ में एक पहर की सत करै छियो। हाँ ई अगर एक सूरज उदय होइ से पहले लौट के तू झाल मंजिरा ला के चले भो तो तोरा संग साथ बन के नली के ला के चल जेबो। कहीं एक पहर से दोसर पहर घुस जैतौ जईत है तोरा छोर बड़ोन के नली के चल जबो हे पतिव्रता। ठीक है स्वामी। ठीक छी दुलारे, अब तोरा संग साथ में सत करी आए एक साथ करिया हे या गुलाम। चले पुरस्कार को आप है राहुल ठाकुर बिशनपुर निवासी, उसका बेटा है सुमन कुमार, उनकी तरफ से परमात्मा के दरबार में शानदार 25 रुपए के पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। अहो खेल रही धूप रही काट रही धान, आहो मनवा में सोचे रही है हम कर दान, बोल भैया राम मेरा। आहो खेल रही धूप रही काट रही धान। मनवा में सोचे रही है, मनवा में सोचे रही है, हमहू करबै दान। बोल भैया राम ही राम, राम राम हो भाई। बाबा हो विराजे यही गाम में। बाबा हो विराजे यही गाम।